कंडम ना कर देला, कंडम के कंपनी एगो माने कर देला एसआर के खानदान पूरा बेचे। प्रणाम, तो लोग बतला दी कि एगो अवार्ड शो भइल रहे लखनऊ में। जी हाँ, जहाँ अवार्ड शो के नाम रहे फिल्म फायर भोजपुरी आइकन अवार्ड शो। रउआ सबके उ दिन याद होई, बहुत बेहतरीन तरीका से रउआ सबके याद होई, काहे कि खेसारी लाल और पवन सिंह के मिलन भई रहे वही अवार्ड शो में। जी हाँ, हम वही अवार्ड शो के बात करते हैं जो लखनऊ में भय रहे। वो अवार्ड शो के वीडियो जौन की सब कोई के पास ना पहुंच रहे कि केकरा कौन सा अवार्ड मिलल, लेकिन 2 दिन पहले ओकर वीडियो आयल है। वीडियो आयला के बाद इतना कंफर्म पता चलल भैया माने खेसारी लाल यादव के वहां पे बुला के इतना इंसल्ट, इतना बेइज्जत कइल गइल बा माने अवार्ड शो में। माने का कहल जाओ कि हाथ मिलाला के वजह से पावर स्टार पवन सिंह के फैन नाराज हो गए रहे, लेकिन खेसारी लाल यादव से खेसारी लाल यादव के फैन अभी नाराज बा। काहे कि वहां जितना भी अवार्ड मिलल सब सिंगर एक्टर के मिलल, सिर्फ और सिर्फ खेसारी लाल यादव के छोड़ के। तो पावर स्टार पवन सिंह के 2 गो अवार्ड मिलल और खेसारी लाल यादव के मात्र 1 गो अवार्ड। तो बतला दी कि खेसारी लाल यादव के जितना भी चमचा बानी जा जौन निचलका चाटे वाला बालो जेमे से एगो हइयो बानन सार। और ब्रोगो सब बतला दी कि ये सार के बहुत ज्यादा दिक्कत हो गइल बा, काहे कि खेसारी भैया के अवार्ड ना मिलल बा, वो का वजह से ये सार के बहुत ज्यादा दिक्कत हो गइल बा। और दिक्कत यहू से हो गइल बा कि वो अवार्ड शो में जौन की वो सब देख सकते हैं डिस्प्ले पर कि लिखल बा मैन फोर्स कंडम। रहा नहीं जाता तड़प ही। ये सार के इतना पता नहीं के कि कंडम खाली खरीदेला खानदान बेचा जाइए सार के। कंडम ना खरीदेला, कंडम के कंपनी एगो माने खरीदेला एसआर के खानदान पूरा बेचे के पड़ जाई। बाप को भेज, तेरे बस की बात नहीं। अब बात करत हन कि मैन फोर्स कंडम अवार्ड शो एकर नाम। अबे सार एगो अपन प्रचार करेला कंडम के मैन फोर्स कंडम लिखल बा, उ खाली लिखले होई नु ओइला कितना करोड़ रुपया देलो। ये तोरा साले इतना मालूम नहीं के, इतना दिमाग नहीं के, भक चोनहर बुरचोदी कारा। ये सार के हम बार बार रिलाई करत तानी कि बेटा सुधर जाना तो सुधार देम। हम इतना गारंटी लेता नहीं कि तोरा के सुधार देम। हर एक वीडियो पर तोरा हम वीडियो बनाएम। छात्रों को राजनीति से दूर रहना चाहिए। और तू जौन बोल रहा बारे कि सब साजिश के तहत ही सब प्लानिंग कइल बा। अबे भोंसरी वाला एगो पवन सिंह पूरा इंडस्ट्री खरीद लियन का रे। कितना पवन सिंह के इल्जाम लगाबे साला से हमरा समझ में नहीं आत। पवन सिंह बोलस तबो खराब, ना बोलस तबो खराब। अरे यार पवन सिंह के ना रहते वैसा इंडस्ट्री में, माने का चाहता रे तोनी का पवन सिंह छोड़ दे भोजपुरी इंडस्ट्री। हकीकत बात बा कि खेसारी लाल यादव के अगर इंटरटेनमेंट के अवार्ड मिलल बा तो हकीकत बात बा कि खेसारी लाल कुछो में आगे नहीं, ना डांस करे में, ना गाना गावे में, ना एक्टिंग में, कथी में आगे बारल। पवन सिंह सिर्फ और सिर्फ एगो कम से कम सिंगिंग में भाई आगे है ना। होता है ना कि हाँ सिंगिंग आता है, और खेसारी लाल का क्या आता है भाई इंटरटेनमेंट। इंटरटेनमेंट के मतलब बोका समझल रे भौक चोनर साला आगे रहुआ। इंटरटेनमेंट के मतलब वही कि पूरा इंटरटेनमेंट हर एक चीज से इंटरटेनमेंट करा रहा बा पार्टी। तो वो अवार्ड के कोनो वैल्यू नहीं है। इंटरटेनमेंट जो नाम से अवार्ड मिलल बा, अबे भौक चोनर अवार्ड होला, गिफ्ट होला 2 रुपया के होको या 2 करोड़ के होको। अब लोग बतला दी कि पावर स्टार पवन सिंह के 2 अवार्ड मिलल जो उनके बेस्ट एक्टर और बेस्ट सिंगर के। तो उनके दिल तक गदगद हो गई भैया, काहे कि खेसारी लाल यादव से हाथ मिला के पवन भैया कोनो गलती ना कहनी। लेकिन अभी के डेट में जो माहौल बन गई बनू 100% लिख के देता नहीं भैया कि विवाद भोजपुरी इंडस्ट्री में अब हुई, गारंटी के साथ हुई। काहे कि अब खेसारी लाल यादव जी के जितने भी यूट्यूबर हैं सभी को माने चैन नहीं है, माने क्या बोल रहे नाक धके रो रहा है लोग कि हमारे ट्रेंडिंग स्टार को अवार्ड नहीं मिला। अरे भाई कोई भी अवार्ड मिला ना। तो ये अपडेट कैसा लगा कमेंट करके जरूर बतला। और जाते जाते हेसार के बतला दी कि बेटा अगर तोरा जवाब मिल गए हो तो फिर से वीडियो बनाइए मत पावर स्टार पवन सिंह पर, ठीक बा। मिलते हैं अगला वीडियो में, तब तक नमस्कार, लव यू ऑल।